तीजा पोरा के समय, ओकर घर वाला मन ला घलो नहीं पता हे। काबर? अक्सर लड़की मन के शादी दू प्रकार के होथे, दो प्रकार से होथे। कइसे? पहिली मान लो जाए लड़का आथे नहीं घर में, तो परिवार वाला मन लड़का ल देखथे, लड़का बढ़िया हे, लेकिन खेत खार नहीं हे, मान लो जाए पैसा कौड़ी संपत्ति वाला नहीं हे, नहीं, माँ बाप फिर भी लड़का के गुण ला देखथे, लड़का बने हे गा। अगर बढ़िया लड़का अच्छा रही, ईमानदार रही, आज नहीं तो कल अपन जीवन में धन दौलत कमा लिही कि दे देथे, नहीं दाई? कई कई बार ऐसे होथे कि लड़का दिखे में, लड़की के अपेक्षा अगर लड़का फिट नहीं खाही नहीं, अउ ओकर पास धन दौलत रहिथे, तभो ल दे देथे। हमर बेटी रानी बन के रही, कम से कम सुख शांति से रही कि नहीं मैया? ऐसा बहुत अक्सर देखे सुने बर मिलथे। अब ओकर लड़का घर में संपत्ति, धन दौलत बहुत सारा हे दाई, लेकिन ओकर दिमागे बस कम रहा। अइसने अभी तीजा पोरा के समय आइस तो बिचारी तीजा पोरा गिस। कोन कोन गे रहो दाई तीजा? सबो झन गे रहो नहीं? काबर? ढम ढम ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साजे, धनी बर प्रीत जागे वो, तीजा पोरा के तिहार दीदी नीक लागे वो, तीजा पोरा के तिहार दीदी नीक लागे वो। काबर? माता रानी मन पहिली से खुशी रहिथे, जब कमच्छट नहाक जथे नहीं, भगवान कब आथे नहाके, कब मोर भाई तीजा लेगे बर आए। काबर? तीजा के तिहार आगे बहिनी, मन मा बहार छागे ना। तीजा के तिहार आगे बहिनी, मन मा बहार छागे ना। सब अपन ले अपन खुशी मनाथे। अब वो बिचारी बढ़िया तीजा पोरा म अपन मइके गिस, सुख शांति से बढ़िया अपन पति के लंबी उम्र के लिए उपास रखिस। अब जइसे ही अब ओकर पति ओला किहिस, पहिली तीजा ए गा, जा लाने बर कहिके। अब ओकर पति ओला लेगे बर आगे दाई। अब लेगे बर आइस, यहू मन सोचिस, बिक्कट दिन बाद नया नया दमांद बाबू ए दाई, पहिली बार आहे, अच्छा ओकर बर खाए पिए के व्यवस्था करबो अइसे कहिके। त दमांद बाबू बर खीर अउ पूड़ी के व्यवस्था करे रहिस दाई, खीर अउ पूड़ी। धन्य हे आज, प्रणाम करहूं जो बहुत कम खीर पूड़ी के व्यवस्था करथे। काबर? आजकल दमांद बाबू बर अउ अलग-अलग व्यवस्था करथे। बोले राजा रामचंद्र की जय। जेमन करत हे तेमन जाने भैया, हमन तो नहीं करन। बोले राजा रामचंद्र की जय। जा धमतरी कहिके भेज देथे कई झन मन, ना? तो भाई, वो बढ़िया खीर पूड़ी के व्यवस्था करिस अउ चौकी पीढ़ा लगा के दमांद बाबू ल खाना खाए बर बइठारिस। अब देखो दाई, गरम गरम खीर अउ पूड़ी ल दिस वो, त वो अतका ओकर दिमाग में कमी रहाय अउ खीर अउ पूड़ी ल खाना कइसे तहू ल नी जाने दाई वो हवो। एक नजर खीर ल देखय, एक नजर पूड़ी ल देखय, खाना कइसे हे ददा कहिके। त ओकर पत्नी ह सोचे, हे भगवान, मोर परिवार वाला मन ला पता नइ हे कि मोर पति के दिमाग कम हे कहिके। त बिचारी रसोई रूम में खिड़की नइ रहिथे दाई, त वो खिड़की ल इशारा करे, एती देख अइसे कहिके। त ओकर पति देखिस अइसे, त वो बिचारी इशारा करे अइसे। ओकर पति हा कइसे खात रहाय, एके ठन पूड़ी ला मुंह में एक बार लेगत रहिस, त ओकर पत्नी इशारा करे, "श्श।" मतलब दू भाग करके खा कहिके वो, त ओकर पति ल ये लागे कि दू ठन पूड़ी ल एके संघरा खाना हे कहिके मैया। ओ पहिली त एक ठन पूड़ी ल हाथ में रखे रहे, ओकर बाद एक ठन अउ पूड़ी ल रख दिस। ओकर पत्नी देखथे, हा भगवान, पाँव जान पनही मिले, करम जान ससुरार, मोर किस्मत में अइसने पति लिखाय हे, तेन में काच कर डरों किहिस, माथा ल ठोकिस नहीं दाई। त ओकर पति देखिस, अच्छा, ए खीर अउ पूड़ी ल माथा म थोपना हे कहिके सरी खीर अउ पूड़ी ल माथा म थोप दिस। बोले राजा रामचंद्र की। सब झन हाँसिस, लेकिन ओकर पत्नी नहीं हाँसिस। काबर? भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। अब मोर दबलची हा देवता हे गा, यहू गरवा हे, गरवा। एकरो बर ताली हो जाए। हाँ, मतलब एकर मुन के चलबे ठीक हे, अउ एक आध कनी गाना लेते हो कर देबे नहीं, मतलब गुस्सा नहीं होय ना, महू गुस्सा नहीं हों दादा, काबर एकर ताल बोले मोला गाना हे, अउ बाजा ल अंते तंते बजा दिस त। बोले राजा रामचंद्र की। तो भाई, एक नारी के जीवन में सर्वप्रथम किहिस कि सुन बेटी, अगर कहीं न कहीं एक नारी के जीवन में ओकर पति साथ हे, तो सब प्रकार से, यहाँ तक माता कौशल्या के सामने सीता माता भी कहे हे कि मैया, पुत्र, माता, पिता, भाई, बंधु, सखा, ये एक निश्चित समय तक सुख दे सकथे, लेकिन एक नारी ला परम धाम तक पहुंचाए बर एक पति ही साथ देथे किहिस। बोले राजा रामचंद्र की।